स्कूल के सैर कराबो आप मन ला। तो गुड मॉर्निंग, जय श्री राम गाइस। अभी बजे हे सुबह के 8:30 और विमल ए डहन मुखारी टोरत हे बम्बूर के। और आज तो सुबह से ही चकचक ले घाम हो गे हे एकदम। 2-3 दिन के पानी गिरत रहिस तो घाम ला देखे बर हमर नैन ह तरस गे रहिस हे। घाम के देखे तो ऐसे लगत हे कि इही नदिया में जाके अभी तुरंते कूद देंव, लेकिन नहीं कूदन, काबर अभी कहीं लीला हन नहाए खोरे बर। और साबुन बिना तो मजा नहीं आए नहाए में। न विमल, पूछ ले विमल ला, काबर मैं 3-4 दिन से नहीं नहाए रहूँ तो मोला अनुभव हे साबुन में, बाल ह लटियाहा हो जाथे। गाइस, अभी टोरथन अपन मन दतोन और एला ऐसे तोड़बो। ये दे। मार रे, मार। मार, मार, मार रे, मर गया। टूट गया, टूट गया, टूट गया, टूट गया संगवारी हो। तो ये दे डहान ला कांटा खूंटी ले दे, ऐसे छीनबो अपन मन ह हाथे से। एकर बर हंसिया टंगिया के जरूरत नहीं पड़े। तो चलो अभी घसथन अपन मन ह मुखारी, और ये हरे मोर फेवरेट मुखारी, जेकर से दांत बहुत साफ होथे। और विमल, तोर का कहना है, का होथे? मोरम दांत साफ होथे भाई, पीला पीला रहिस, ते मैं तो गायब हो गए। तो जैसे तैसे अपन मन मुखारी घसत घसत आ गए आधा बीच में घर कोती, जैसे पहुँचने वाला हन। अब फिर चलबो अपन मन नहाए ला। पहुँच गए घर, अब देखते हैं कितना काम हुआ है पहले, फिर नहाने चलेंगे। नीचे चलत का। चलो नहा करके आते हैं, फिर आपसे मिलते हैं। अभी हो गया मैं नहा खोर के तैयार और खात हूँ अंगाकर रोटी सन में मोर फेवरेट सब्जी आलू बरी। अपन हो गए खाना खा के तैयार और ए डहन चलत चूल्हा मेकिंग। ये चूल्हा पर माटी फिंको है, कुछ इस प्रकार से दिखत है। और ए डहन अपन छावत है हमर बड़ी माँ चूल्हा ला। तोला बाद में दिखाबो, अभी चलथन अपन बबा ल देखथन वैक्सीन लगाए बर। चल ना जल्दी खा ना, जाबो त नहीं जान वैक्सीन लगाए बर। तो अब ये डहन के काम कुछ इस प्रकार से चलत है। ऊपर के हो गे, नीचे के बच गया। हाल बबा खात ले अपन निकालथन गाड़ी। गाड़ी तो निकाल रहूँ, लेकिन काली से गाड़ी में चाबी लगे होए के कारण एकर बैटरी पूरा उतर गए है। दे ढंग से बजत नहीं है, तो चार्जिंग करे बर चालू करके छोड़ दे हूँ मैं। हमर बबा तैयार हो गए है, बैठिए, देखो कैसे बैठथे। नूंदा दे तब बाय हो जाए। ऐसे थोड़ी ना उलनबे। बता जाऊंगा। चल। इसने बैठबे? चल ठीक। अपन मन आ गए हैं घर, काबर सेकंड डोज वाला मन के मतलब 12 बजे के बाद ही लगही। तो ये हा दाऊ जी हा मोला जिद करके लेगिस हे, चल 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 कहिके। वो आगे कर तेल चुबरत हे रगड़ रगड़ के। तो देख सकते हो, एकर चूल्हा तैयार हो गए एक ठो, करीबन करीबन। अभी वाला बनाबो का एक ठो घर। तो अभी मैं पिछले वीडियो के छोटे छोटे वीडियो निकाल के मैं ह ओकर से रील तैयार करके मैं इंस्टाग्राम, फेसबुक और यूट्यूब में शॉर्ट वीडियो के तौर पे डालहूँ, तो ओला देखहू आप मन ह। और आज से तो देखे ल मिलही तो रोज के डलही, तो ओकर मजा लहू। एकर बाद सीधा ब्लॉग स्टार्ट करबो अपन मन ह। अभी थोड़ा से बैठथन, रील तैयार करथन, फिर आपसे मिलथन। तो गुड इवनिंग गाइस, अभी बजे हे 5:30 और मैं अभी बहुत टाइम के बाद ब्लॉग स्टार्ट करत हूँ। तो अभी चलबो अपन मन ह स्कूल के सैर कराबो आप मन ला। तो चलो स्कूल के सैर कराथन, पहली संकरी खोलथन, अंदर घुस। तो यहाँ से कुछ ऐसे दिखथे स्कूल ह, जिहाँ हमन पहली से आठवीं तक के शिक्षा ला प्राप्त करे हैं। यही वो स्कूल है जो हमर समय में इतना सुंदर नहीं रहिस हे, लेकिन अभी तो बहुत ही सुंदर बन चुके हे स्कूल ह। पूरा सजावटी देख सकते हो आप मन ह, चारों कोती ला फ्लोरिंग हो गए हे। ए डहान ऐसे दिखथे कुछ स्कूल ह। अभी लॉकडाउन के वजह से बंद हो चुके हे, जेकर वजह से कोई लइका नहीं दिखत हे। और अभी तो वैसे भी छुट्टी के बेरा हे, तो जल्द ही स्कूल भी चालू हो जाही अब। तो अभी हमन मन स्कूल ले निकल गए हन और यहाँ जतक झन जात हन, कैमरामैन मैं साइड में रखे हूँ। ये दे, हमन बरात परघात के देखे ल जात हन, सेवतिया परघात के। तो मैं आप मन ला एक स्पेशल डांस दिखावत हूँ। घूम फिर के आते ही गरवा ल बांध दे हूँ। अब चलथन अपन मन घर। तो अभी मैं गरवा बांध के तो आ गया हूँ घर, और अभी करबो अपन मन ह असाइनमेंट कंप्लीट, जो बार बार उड़ात हे। और ये वीडियो ला यहीं पे एंड करबो, और कल के ब्लॉग आने वाला है तगड़ा, तो कल के ब्लॉग ला देखे बर झन भुलाहू। कल होने वाला है धमाकेदार वीडियो आने वाला है। तो ये वीडियो ला यहीं पे एंड करबो, और आप ला अच्छा लगिस होही वीडियो तो लाइक शेयर कमेंट जरूर कर दू यार, और चैनल में नए हो तो सब्सक्राइब कर दू। मिलथन कल, तो thank you for watching, bye.